मम्मी जी रउआ तिजोरी के चाबी हमरा मिल गए। तू घर साफ करे गल हो कि हमर चाबी चोरावे हो? ले आओ दाने ना दे रउआ ढेर मलकिनी बोल लेनी, अब हम मलकिनी बने। ए एहो तिजोरी की चाबी तारा मेरी बाका। हाँ हमरे भी बा। ठीक बा, जाके 500 रुपया लिया के दो तो। ठीक बा। हाईली कन्या हाँ 1000 रुपया दो तो दूध वाला आइल बा देवे के बा। ठीक बा ली। कन्या एहो कन्या एहो कन्या एहो एहो हाँ कोई का